यहाँ तो लमसम ललुए भाई एको जना विधायक का क्यों नहीं है कुछ कहले ठीक न ललुए आवतर हुए कहले बड़ा ललुए जीते बनी सबके बने हाँ सबके बराबर सबके बटन दबाए। हाँ सबको एक बेर मार दिए सब जने वो योग क्या नाम है असीम कुमार। भाई बता जे गरीब लोग के अगर लड़का लड़का 5000 रुपया नहीं खे बड़का मोबाइल खरीदे खाती तो ऑनलाइन लेके कहाँ से पढ़ाई करी ये बताएं। तो मिलत नहीं है पैसा पावत नहीं हम लड़का पैसा नहीं मिलता हम पैसा मिलता तुम लोग के ना रोल में तो पैसा ना कहाँ छोटका लेके उनके चुनावी सद गर्मी बढ़ गई बाटे क्या होता विधायक बन के जात विधायक बनी है असीम कुमार है। असीम कुमार सत्तार के विधायक बने जा रहल भाई अब तो विधायक में 3 कोड़ी लड़ाई बा कि 2 कोड़ी लड़ाई बा कि 1 कोड़ी लड़ाई बा 3 कोड़िए बा 3 कोड़ी विधानसभा 331 से के विधायक बन के जा रहल बा विधायक तो ये भाजपा के हमरा बुझाता कुमार है असीम कुमार राय लाल बसंत रोमन में का चलल बा हमने के चुनावी शर्त गर्मी में के मना रहल शर्त गर्मी में के मना रहल वजह से 331 तम पैसा हमने के यहाँ तो आ रहल बढ़ती है के भाजपा सरकार आ रहल। नमस्कार हम बानी दिलीप दीवाना युवा कबीर रउआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी 331 तमकोही राज विधानसभा क्षेत्र के जमसरिया बाजार में और चुनाव के बिगुल बाज चुकल बा। हर एक पार्टी से प्रत्याशी क्षेत्र में भ्रमण कर रहल बाड़े और यहाँ तमाम सम्मानित जनता से रुझान लिहल जाई यहाँ लोग के मन में का चल रहल बा। महेश चौरसिया अच्छा ए बेरी 331 तमकोही राज विधानसभा क्षेत्र से के विधायक बने जा रहल बा। यहाँ तो लमसम ललुए भाई विधायक बना जाता रहे। लल्लू लल्लू जी काम करे बने जो काम तो कोनो नहीं करे लेकिन बढ़िया आदमी हो। ए बेरी 331 तमकोही राज विधानसभा क्षेत्र से के विधायक बन के आ रहल बा। मोदी जी वो योग क्या नाम है असीम कुमार। असीम कुमार हाँ हमारा नाम सत्तार है। के विधायक बने जा रहल भाई बेरी अब तो विधायक में 3 कोड़ी लड़ाई बा कि 2 कोड़ी लड़ाई बा कि 1 कोड़ी लड़ाई बा 3 कोड़िए बा 3 कोड़ी है। हमने के चुनावी शर्त गर्मी में के मना रहल वजह से 331 तम पैसा हमने के यहाँ तो आ रहल बढ़ती है के भाजपा सरकार आ रहल बा। भाजपा सरकार हाँ। भाजपा सरकार में कौन काम भइल बा। बहुत काम भइल बटे रोजगार राम के मंदिर बन गए सब कुछ हो गई पढ़ला से शिक्षा होगी हम पढ़बे न करी शिक्षा कहाँ से आई वो तो हमरो से कहते नहीं तो शिक्षा मिलत नहीं क्या लड़कन का सब कुछ में कौन मिलते काम बा बा, सब मिलते बा पढ़े से ना तब का करी। अच्छा ऑनलाइन में पढ़ाई होता है जे गरीब लोग के अगर लड़का लड़का 5000 रुपया नहीं खे बड़का मोबाइल खरीदे खाती तो ऑनलाइन लेके कहाँ से पढ़ाई करी ये बताएं। तो मिलत नहीं है पैसा पावत नहीं हम लड़का पैसा नहीं मिलता हम पैसा मिलता तुम लोग के ना रोल में तो पैसा ना कहाँ मिलता छोटका लेकर मिलत नहीं है। कौन में का चलल बा चुनावी शर्त गर्मी बढ़ गई बाटे क्या होता विधायक बन के जात विधायक बनी है असीम कुमार है। असीम कुमार राय मधेसिया पड़ी रोमन में का चल बा बेरी चुनावी शर्त गर्मी में के विधायक बने जा रहल बा। ये तो सबके बनी सबके बने हाँ सबके बराबर सबके बटन दबाए। हाँ सबको एक बेर मार दिए सब जने के ठीक जबरी आगे एको जना विधायक का क्यों नहीं है कुछ कहले ठीक न ललुए आवतर हुए कहले बड़ा ललुए जीते है जो में का चल भाई बेरी विधानसभा 331 से के विधायक बन के जा रहल बा। विधायक तो ये भाजपा के हमरा बुझाता अंदाज